जो नीक लागल होयत प्यार था सही दुनिया को दिखाने आजा।
तो हम ए गीत के इग्नोर कर देते हम कहली जे नहीं गेले हमरा नहीं पसंद है। लेकिन जखन ई गीत के गेलिए और ई रिलीज भेले के बाद एक दो दिन के अंदर में मिलियन व्यूज भेल छै और मिलियन व्यूज गेला के बाद हर मंच पर ई गीत के फरमाइश होवे लगले। तोरा गोड़ लगे छी कागा जाके उचरे पिया के आगा। और एतेक सुंदर ई गीत के रचना